ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार पवित्राणां पवित्रं मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानायः पिता पवित्राणां पवित्रयो यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूताना योऽयः पिता पवित्राणां पवित्रयो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां योऽ व्ययः पिता पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां देवता च भूताना यो व्ययः पिता ಪವಿತ್ರ ಪವಿತ್ರಂಯ್ಯೋ ಮಂಗಲನಂಚ ಮಂಗಲಂ ದೈವತಂದೇವತಾನಂಚೂತನಯ್ಯೋ ವ್ಯಯ ಪಿತ್ತ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಸರ್ವವೂ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತೋ